एह् आकाशवाणी जम्मू ऐ। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। पैह्ले मुक्ख समाचारें कन्नै में राजेश मंसोत्रा। जम्मू कश्मीर दी सुरक्षा स्थिति च अगस्त 2019 दे बाद लगातार सुधार होआ ऐ। राज्यसभा च सरकार नै एह् बयान दित्ता। संसद दा स्याले आह्ला सत्र अनमित्थे समें गितै स्थगित कीता गेआ। इस सत्र च लोकसभा च 82% ते राज्यसभा च 47% कम्मकाज होआ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे डोगरी भाशा कन्नै जुड़ी दी विरासत दी सांभ संभाल ते बढ़ावा देने आस्तै असेंगी निश्चय करना होग। कोविड वायरस दी ओमिक्रॉन किस्म दी रोकथाम आस्तै केंद्र नै राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी वार रूम सक्रिय करियै कार्रवाई करने लेई आखेआ ऐ। खबरें दी तफसील शा पैह्लें इक अपील। भारत हून जिसलै कोविड-19 थमां बचाऽ लेई 150 करोड़ टीके लाने बक्खी अगड़ा बधा'रदा ऐ, कोरोना दी नमीं किस्म चिंता पैदा करने आह्ली ऐ। इस स्थिति च अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् पूरी चाल्ली टीका लोआने दा कम्म करी लैन ते होरनें दी टीकाकरण च मदाद बी करन। मेहरबानी करियै इ'नें त्र'ऊं सौखे उपाएं दी पालमा करो। मुंहै पर मास्क पाओ, 2 गज दी दूरी बनाई रक्खो, हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने उप्पर ध्यान देओ। कोविड बारै कोई बी सूचना जां मार्गदर्शन लेई तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरें उप्पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 011 23978046 ते 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै शिवी रैना। सरकार नै जम्मू कश्मीर च आतंकवाद खलाफ तगड़े ते सख्त सुरक्षा, खुफिया तंत्र ते कन्नै सक्रिय अभियान शुरू कीते न। केंद्रीय शासित प्रदेश च अगस्त 2019 शा सुरक्षा हालात बेहतर होए दे न। एह् गल्ल राज्यसभा च गृह मामले मंत्रालय च राज्यमंत्री नित्यानंद राय होरें इक सोआलै दे लिखित परते च आखी। उ'नें आखेआ जे बन्ने परा घुसपैठ ते आतंकवादी घटना खासा घट्ट होइयां न। उ'नें आखेआ जे कश्मीरी पंडतें गी घाटी च कुतै बी बस्सने आस्तै आवेदन करने दी कोई जरूरत नेईं ऐ। तोआईं घाटी च प्रधानमंत्री विकास पैकेज तैह्त 1678 सरकारी कर्मचारी नियुक्त कीते गे न ते 2015 कर्मचारियें अपनी ड्यूटियां शुरू बी करी दित्तियां न। श्री राय होरें आखेआ जे कश्मीर च बीसो-बीह च बीडीसी ते डीडीसी दे शांतिपूर्ण ते सफल चुनांऽ होए न। उ'नें आखेआ जे लोकें दे जोश कन्नै शमूलियत ताईं बीडीसी चुनाएं च 98.29% लोकें दी शमूलियत ते डीडीसी चुनाएं च 51.42% शमूलियत कीती ही। मंत्री होरें आखेआ जे सरकार ने केंद्रीय शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे उद्योगिक विकास लेई नमीं केंद्रीय क्षेत्र स्कीम लेई सूचित कीती ऐ ते एह्दे पर कोई 28,400 करोड़ रपेऽ खर्च होग। इस ताईं कोई 4,50,000 लोकें गी रोजगार दे मौके हासल होङन। उ'नें आखेआ जे सरकार गी केंद्रीय शासित प्रदेश च कोई 31,000 करोड़ रपेऽ दी कीमतै दे निवेश सरबंधी प्रस्ताव बी थ्होए न। संसद दे दौनें सदन अज्ज तैऽ समें कोला इक दिन पैह्ले गै स्थगित होई गेई। संसद दा स्याले आह्ला इजलास पिछले म्हीने दी 29 तरीक गी शुरू होआ हा ते कल यानी 23 तरीक गी इजलास खत्म होना हा। सत्र दौरान लोकसभा ते राज्यसभा च विपक्षी पार्टियें आसेआ करसानें दे मुद्दे, लखीमपुर खीरी हादसा, उप्परले सदन दे 12 सांसदें दे मुअत्तली ते होरनें मुद्दें पर डंड रौली ते प्रदर्शन करी लगातार विघ्न पेदा रेहा। लोकसभा च बडले सदन शुरू होने कन्नै गै स्पीकर ओम बिरला होरें समापन आह्ली टिप्पणी च आखेआ जे सत्र दौरान सदन च 82% कम्मकाज रेहा ते नौ बिल्लें गी पास कीता गेआ। उ'नें आखेआ जे विघ्न करी सत्र दौरान सदन दे 19 घैंटे जाया होई गे न। राज्यसभा च इस समापनी टिप्पणी च अध्यक्ष वेंकैया नायडू होरें सत्र दौरान सदन दी कम्मकाज उप्पर नाखुशी प्रकट कीती ते सत्र दे चलने ताईं मिंबरें गी रलियै सोच विचार करने ते इक्कले बी अपने आपै च विचार करने दी जरूरतै दा आह्वान कीता। उ'नें आखेआ जे सदन च अपनी क्षमता थमां मता घट्ट कम्मकाज होआ। सदन च स्याले आह्ले इजलास च लोकसभा ने कोई 82% कम्मकाज दर्ज कीता, जिसलै कि राज्यसभा च 47% कम्मकाज दर्ज कीता गेआ। मीडिया गी दसदे होई संसदीय मामले मंत्रालय दे मंत्री प्रहलाद जोशी होरें आखेआ जे लोकसभा च नौ ते राज्यसभा च 11 बिल पास कीते गे न। इस च करसान सरबंधी संशोधन बिल 2021, चुनां कनून सरबंधी संशोधन बिल 2021, एप्रोप्रिएशन बिल 2021 ते हाई कोर्ट ते सुप्रीम कोर्ट जज्जें दियें तनखाहें ते सेवा सरबंधी शर्तें दे संशोधन बिल 2021 शामल न। उ'नें आखेआ जे 13 बिल सत्र दौरान आह्‌न्ने गे। श्री जोशी होरें विपक्ष दा विघ्न पौने परा नुक्ताचीनी कीती। अज्ज डोगरी मान्यता दिवस मनाया जा'रदा ऐ। डोगरी भाशा गी भारती संविधान दी अठमीं सूची च शामल कीते जाने मगरा एह् दिन हर ब'रे उत्सव आह्ला लेखा मनाया जंदा ऐ। डोगरी गी अठमीं सूची च थाह्र हासल होना इक लम्मे संघर्ष दा नतीजा ऐ, जिसदे च समाज दे सभनें वर्गें अपना-अपना योगदान दित्ता हा। इस भाशा दे अठमीं सूची च थाह्र हासल होने कन्नै ना छड़ा इक भाशा गी उच्ची थाह्र हासल होई, सगुआं डोगरी गी एह् सम्मान दित्ता गेआ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें डोगरी भाशाई विरसे गी सम्हालने ते एह्दे प्रचार प्रसार दा अज्ज आह्वान कीता। उ'नें आखेआ जे डोगरी भाशाई विरसे दे प्रचार प्रसार ते सम्हालने ताईं ध्येइये गी परतियै पक्का करचै ते मकामी भाशाएं गी बोलने ते सांस्कृतिक पहचान ताईं सम्हालने ते एह्दा प्रचार प्रसार करचै। भाशा इक सांस्कृतिक विरसा ऐ ते हर इक गी अपनी मां बोली गी बोलने च मान मसूस करना लोड़चदा ऐ। गृह मामले मंत्रालय च राज्यमंत्री नित्यानंद राय होरें अज्ज राज्यसभा च जानकारी दित्ती जे पाकिस्तान, बंगलादेश ते अफगानिस्तान थमां पिछले 4 ब'रें च कुल कोई 3117 अल्पसंख्यकें गी भारतीय नागरिकता थ्होई ऐ। संसद सदस्य डाक्टर के केशव राव आसेआ पुच्छे दे इक सोआल जे 2018, 19, 20 ते 21 ब'रे दरान पाकिस्तान, बंगलादेश ते अफगानिस्तान थमां हिंदू, सिक्ख, जैन ते ईसाई अल्पसंख्यकें थमां कुल किन्नियां नागरिकता दे आवेदन आए दे न ते उंदे चा किन्ने जनें गी भारतीय नागरिकता दित्ती गेदी ऐ। परते च राय होरें आखेआ जे 2018, 19, 20 ते 21 ब'रे च पाकिस्तान, बंगलादेश, अफगानिस्तान थमां हिंदू, सिक्ख, जैन ते ईसाइयें दे कोई 8244 आवेदन थ्होए न, जिस चा सरकार ने 3117 गी इस अवधि दरान भारतीय नागरिकता प्रदान कीती ऐ। नशे दी कबैतू गितै जागरूकता ताईं सांबा दे जिला प्रशासन ने अज्ज समाजी कल्याण विभाग कन्नै रलियै इक रैली गी झंडी दस्सियै रवाना कीता। इस मौके जिला विकास आयुक्त अनुराधा गुप्ता होरें आखेआ जे नेह् गतिविधियां समूलचे जिले च चलाइयां जा'रदियां न, जिस ताईं नशीले पदार्थें दी खपत खत्म करने लेई जागरूकता अभियान चलाए जा'रदे न। स्कूलें ते कालजें च फीडबैक बाक्स रक्खे जा'रदे न, जिस च नशाखोरी दे शकार लोकें दा पता लाने, उनेंगी मशवरा देने, उनेंगी इस कबैतू थमां नजात ताईं रक्खेआ गेदा ऐ। डिस्ट्रिक्ट सोशल वेलफेयर ऑफिसर सांबा ने ये एक रैली आज ऑर्गेनाइज की यहाँ पे, जिसमें मोर देन 100 स्टूडेंट्स हैं। उनको यहाँ से आज हमने ये रैली फ्लैग ऑफ की है। ये वो बच्चे हैं जो सोसाइटी में ये मैसेज स्प्रेड करेंगे कि ड्रग्स की मेनेस सोसाइटी को कैसे खत्म कर देती है। कल का जो हमारा फोकस रहेगा वो काउंसलिंग ऑफ पेरेंट्स पे रहेगा और वहाँ पे ये बताया जाएगा पेरेंट्स को कि अगर आप कोई अर्ली वार्निंग सिग्नल्स अगर आप बच्चों में देखते हैं तो आप सही जो प्रोफेशनल है, जो एक्सपर्ट है, उसको अप्रोच करिए और उसकी काउंसलिंग का फायदा उठाइए। जम्मू कश्मीर बैंक ने जिला पुंछ दे ग्रामीण हिस्से च बैंक सरबंधी स्हूलत देने ताईं ग्रामीण आप मदादी सिखलाई संस्थान आसेआ अज्ज 6 दिनें लेई Business Correspondent Village Level Entrepreneur दी सिखलाई दित्ती जाग। इस बारै होर जानकारी देआ'रदे न। आज एक 6 डेज ट्रेनिंग कैंप का आयोजन किया गया है। इसका मोटिव यही है कि Government of India, Prime Minister of India का ये विजन है कि गांव-गांव के लोग जो बैंकिंग से अभी तक दूर हैं, जहां तक बैंकिंग नहीं पहुंच पाई है, बैंक की ब्रांचें नहीं हैं, तो वहां पे हमारे बिजनेस कॉरेस्पॉन्डेंट जो हैं, ये वहां पे उन लोगों के साथ कांटेक्ट में हैं, उनमें अवेयरनेस क्रिएट करें, बैंक की और गवर्नमेंट ऑफ इंडिया की डिफरेंट स्कीम्स जो हैं, उन तक लेके जाएं, ताकि लोगों का उत्थान हो। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते बाकी दी खबरें कन्नै राजेश मंसोत्रा। देश भरै च जारी टीकाकरण अभियान तैह्त 139 करोड़ शा बद्ध कोविड वैक्सीन दे टीके हुनै तगर लाए गे न। भारत च इसलै 78,190 सक्रिय मामले न, जेह्ड़े हुनै तोड़ी दर्ज होए दे कुल मामलें दा 1% शा बी घट्ट न। कोरोना रोगियें दे ठीक होने दी दर इसलै 98.4% ऐ। पिछले 24 घैंटें च 6317 नमें मामले दर्ज होए ते 6906 कोविड रोगी ठीक होए। केंद्री सेह्त ते परिवार कल्याण मंत्रालय ने आखेआ ऐ जे कोविड वायरस दी किस्म ओमिक्रॉन इस वायरस दी डेल्टा किस्म दे मुकाबले त्रै गुणा मती तेजी कन्नै फैलदी ऐ। केंद्र ने राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी कोविड दी रोकथाम लेई वार रूम सक्रिय करने ते जिला जां मुकामी स्तर पर लोड़चदी सक्रिय कार्रवाई करने दी सलाह दित्ती ऐ। विभाग दे सैक्रेटरी राजेश भूषण होरें कल राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी लिखी दी चिट्ठी च आखेआ जे डेल्टा वेरिएंट देश दे बक्ख-बक्ख हिस्सें च अजें बी मौजूद ऐ। उधमपुर जिले दी रामनगर तहसील दे खगोट ग्रां च फलें सब्जियें दी सांभ संभाल बारै महिलाएं आस्तै कराया गेदा 3 दिन दा सिखलाई कार्यक्रम अज्ज संपन्न होआ। बागवानी विभाग आसेआ कराए गेदे सिखलाई कार्यक्रम दा मकसद महिलाएं गी आत्मनिर्भर बनाना हा। महिलाएं गी टोमैटो कैचअप, स्क्वाश सॉस, रस, चटनी, अचार ते जैम बनाने ते इंदे कारोबार खडेरने दी सिखलाई दित्ती गेई। जिले दे मुक्ख बागवानी अधिकारी सलिल कुमार गुप्ता होरें इस बारै जानकारी दित्ती। हमने एक महीने का प्रोग्राम इसलिए शुरू किया ताकि ये जो लेडीज़ हैं, डिफरेंट प्रोडक्ट्स हैं, जैसे अचार हो गए, मुरब्बे हो गए, जूस हो गए, स्क्वैश हो गई, कैंडीज हो गई, जैम हो गया, ये सारा बनाना सीख जाएं। तो आज हमारा एक महीना कंप्लीट हो गया है। इसमें लेडीज़ ने बहुत कुछ सीखा है, जो कि इन लेडीज़ को बहुत ही मदद करेगा। रक्षा अनुसंधान ते विकास संगठन, डीआरडीओ, ने स्वदेश च बनी दी जमीन थमां जमीन उप्पर मार करने आह्ली मिसाइल प्रलय दा अज्ज कामयाब परीक्षण कीता। एह् परीक्षण ओडिशा दे तट कोल कीता गेआ। रक्षा मंत्रालय ने दस्सेआ जे मिसाइल ने सब्भै मित्थे दे लक्ष्य पूरे कीते न। एह्दी मार दा दायरा 150 शा 500 किलोमीटर तक्कर ऐ ते इसी मोबाइल लांचर थमां छोड़ेआ जाई सकदा ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें डीआरडीओ गी इस कामयाबी पर मबारकबाद दित्ती ऐ। डोडा दे जिला विकास कमिशनर होरें बक्ख-बक्ख विभागें ते बड्डे अधिकारिएं दी मीटिंग दी अध्यक्षता कीती ते यूटी ते जिला कैपेक्स बजट दे तैह्त हासिल उपलब्धियें दा जायजा लैता। उनें पंचायती संस्थानें दी ग्रांटें ते इलाकाई विकास कार्यक्रमें तैह्त विभागें दे कम्मकाज दी समीक्षा कीती। डीसी होरें टैंडर आह्ली प्रक्रिया, अलाटमेंट, कम्में दी अमलावरी ते खर्चें दी जानकारी बी लैती। ग्रामीण विकास विभाग आसेआ पंचायती ग्रांटें तैह्त कीते गेदे खर्चें दा जायजा लैंदे होई डीसी होरें सब्भनें बीडीओज गी आखेआ जे कम्म पूरा होने दे किश दिनें दे अंदर भुगतान गी यकीनी बनाया जा। डीसी होरें मौजूदा माली ब'रे दे अखीर तक्कर सब्भनें कम्में गी पूरा करी लैने दी हिदायत कीती। अखीर च मुक्ख खबरां इक बारी फिर। जम्मू कश्मीर दी सुरक्षा स्थिति च अगस्त 2019 दे बाद लगातार सुधार होआ ऐ। राज्यसभा च सरकार ने एह् बयान दित्ता ऐ। संसद दा स्याले आह्ला सत्र अनमित्थे समें गितै स्थगित कीता गेआ। इस सत्र च लोकसभा च 82% ते राज्यसभा च 47% कम्मकाज होआ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें डोगरी भाशा कन्नै जुड़ी दी विरासत दी सांभ संभाल ते बढ़ावा देने दा आह्वान कीता ऐ। एह्दे कन्नै गै इस बुलेटिन दे समाचार समाप्त होए।